सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आपके शीश महल और भाजपा के राजमहल पर दिल्ली में सियासत गरम। बिहार के विपक्षी नेता तेजस्वी यादव अजीबोगरीब बयान देलन, कहलन इंडिया गठबंधन खाली लोकसभा लेल बनावल गेल हल। आंध्र प्रदेश में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रोड शो कैलन, जेकरा में आंध्र प्रदेश के मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू भी होलन शामिल। सारण मेडिकल कॉलेज में ओपीडी शुरू कर देवल गेल। 100 सीट पर मेडिकल के पढ़ाई भी जल्दीए शुरू कैल जाए। 24 लाख में खाली 4 लाख केसीसी होयल। कृषि मंत्री बैंक पर जतौलन नाराजगी। 17वीं बीपीएससी परीक्षा के आंसर शीट जारी कर देवल गेल। 32 बच्छर बाद 24 जनवरी के रिलीज होयत फिन से रामायण। राजद अपन 4 गो विधायक के सदस्यता खत्म करे लेल स्पीकर के भेजलन हे ज्ञापन। ई 4 गो विधायक हथ प्रहलाद यादव, नीलम देवी, चेतन आनंद आउ संगीता कुमारी। गया के छकरबंधा के तारचुआ जंगल से हथियार और बम बनावे के जखीरा पुलिस कैलक बरामद। प्रैक्टिस में हवलदार से मुजफ्फरपुर में मिसफायर होल, जेकरा में 2 गो महिला सिपाही के गोली लग गेल, दुनों हो गेलन घायल। केरल के एगो उत्सव के दौरान हाथी 15 आदमी के कर देलक घायल। एगो आदमी के तो सूंड से पकड़ के दूर फेंक देलक। कनाडा में भारतीय मूल के अनीता आनंद प्रधानमंत्री के दौड़ में सबला हथ अगाड़ी। लॉस एंजिल्स के जंगल में लगल है भयानक आग। त अमेरिका के ढेर राज्य में हो रहा है बर्फबारी। अमेरिका के नवनिर्वाचित राष्ट्रपति ट्रंप कनाडा के अमेरिका के 91वां राज्य बता रहलन हे। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री खालिद जिया भी देश छोड़ के इंग्लैंड चल गेलन। शेख हसीना के पासपोर्ट बांग्लादेश रद्द कर देल त भारत उनकर वीजा के तारीख बढ़ा देल। दक्षिण कोरिया के राष्ट्रपति के समर्थन में कल गेल दक्षिण कोरिया में रैली। बोध गया में उनकरा लेल विशेष पूजा अर्चना कैल गेल, जे तिब्बत में आयल भूकंप में मारल गेलन। भाकप्पा माले के संविधान बचाओ तिरंगा मार्च 26 जनवरी के। शेरघाटी के धीरजा पुल भी ट्रक से 10 लाख के अंग्रेजी दारू पुलिस कैलक बरामद। आओ अब कुछ खेल के समाचार। पाकिस्तान से छीन सका है चैंपियन ट्रॉफी के मेजबानी। अगर पाकिस्तान से ई छीनायल त यूएसए में करावल जाए चैंपियन ट्रॉफी। चैंपियन ट्रॉफी लेल कोहली आउ राहुल के जगह एकदम से हो गेल पक्का। मोहम्मद शमी के भी हो सका है वापसी। मलेशिया ओपन में प्रणय आउ मालविका प्री क्वार्टर फाइनल में जगह बना लेलन। जहां तक मौसम के सवाल है, अभी ठंडा गिरत, ठंडा से बचथिन। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।